देखो हो का बात बा कि इतना बूढ़ावा पतोहिया के जानत मानत बाटे। हाँ पहले हम हमारा के नहीं खोन देखत कि मेहरारू के जान मान कइल जाला कि ना कइल जाला। पहले हमारे के करत रहना ह लेकिन का जाने काहे अब देखो तनी न आ कि 10-15 दिन से न खाली पतोहिए के सेवा में लागल बाड़न। हाँ यो बेचारू सोचत हन आ कि बुढ़िया त मर जाई पतोहिया ढेर दिन ले जिंदा रही त पतोहिए न कामे आई। अरे कोनो बात नहीं खे, कोनो बात नहीं खे, ठीक ना। जवन करे के बाटे कर लो, का करे के बाटे जितना भर बुझाता उतना भर कर, लेकिन ऐसा ना चाही। हमरो तो ससुर न कि खाली कामे भरे तू करियन। ई त खाए आवत त लागत कथा कहे पतोहिन की लगे बैठी के। हैं तेगन त जेके शक ना करे के वो आदमी शक करेला कि पतोहिया के एकरा पतोहिया के एथु में कुछ दूसरे रिश्ता बाटे। हैं सियान बेटी भइल है घर में ढूक ढूक के बुढ़ावा हैसे करत आटे। बताओ बेटी देखी तो ओकरा प्रभाव ना पड़ी हो। हम तो नहीं बोलतनी का बोले जाई न तो देखो हो हम ना रहती तो बात अलग रहल हवे। जब हम बोटले बानी तो हमारे से कोनो एथुए नहीं खे रहत आ सरसू से इतना प्यार रहत आटे। ठीक है बाटे जब कैसे कहा होते कहला कि परका ये बिलार खैबू एक दिन लाबा डाके मार। का करे के बाटे हम नहीं बोलतनी खुदे हमार लड़का देखिए चाहे जानी तो एथु करी तो बोले ला कहीं बूढ़ा बना के हमरा के देख के जड़ते बड़ा सा बोलते बड़ा सा, लेकिन अपन रहने खा सुधारत में हर मऊगा। हैं हेंगन बेटी पतोही रहली सा हो उ तो उ बाटे पतोही वैसा नहीं बिया बहेगा में। ठीक है बा कर का करत रही जी बिया उहे कुछ ना ना कहत रही आके देखनी कि बाबूजी कहने काओ के लिया के देत रहना। हां तो हम मांगे तनी कुछ हो तो देता नहीं खा वही जो ओकरा के लिया के देता ना। ज्यादा है बचिया हमार कहां है तू बाटे मुंह बंद करके चुपचाप रह। कुछ दिन के मेहमान बाड़ू चल जेबू अपना घरे दुआरे जे चल जाए तैया उनके समझ में आए। ठीक ना कुछ हमारे संग ज्यादा उतराइल बा पतो है देखी के ना उतराए दे ठहकाई ये बुढ़िया। ठीक है ना। चल हां जकर पर धाधाइल बड़ा ना उ ना कमाई ये बौर की कमाई आई चला हने सही कहती है माई। पता ना बाबूजी के पहले कितना जानत मानत रहना है अब जब से पतो ही आइल भी तब से इनका ढंग से बिगड़ल करता है एकदम झूठ माई गरियाती है। ठीक करत है बाप रे बाप ना एक दिन लाते मार दिहल त कहियन कि का कहत रहे बुढ़िया हमारा के जब ना तब एथु कले तना खाली प्यार बरसावत रहत ना जेवन बाड़ू तेवन तू ही बाड़ू। अच्छा ठीक है बाटे का करे के बाटे जितना हमार दिल दुखावे के बाद दुखा लो ना एक दिन जितना हमारा के रोइब उतरे तहरा पर पड़ी देखी है ना कहिया कि का कहत रहे हमरो खातिर सोनिया कुछ कइले बे कि ना तारा खुद बुझा जाई न त कौन मरद होई रे। हाँ कि मेहरारू के बात ना मानी का जाने का देखी के उतर आइल बा पहले मानत रहल लेकिन अब कोनो बात नहीं के कर लो का बरबरा तारू हम के हई कि हमरा के हिया बता रहा हां हम के हई तो है हम मेहारू। हां मेहरारू तो तार मेहरारू हई तो तू मेहरारू के बात ना मानता। मेहारू के बात मानता नहीं ठीक है बा सब कुछ तो तू ही हरो। हम ही हई कोनो सामान देवे के रहता त लिया के पतो है कि देता रह कहां बिया आ सटे के रहता त मेहरारू की है बता रह तो मारदा मेहरुए भी नहीं सटेला। हां सटबे कर हट चला हम अपने के प्यार देखाइला के जरूरत अब डाटा तारू मेहरु जरूरत नहीं के प्यार न देखाबो जल्ला ऐसा हम प्यार कहने चूल्ही में झोंक देनी हटा। बाप रे बाप जो होने गोले त तोरा से त बढ़िया हमार पतो ही न बिया सब कुछ देह जांगर बढ़िया से खियावत पियावत बिया जो बोलतिया तब झुझुआइए के बोलतिया कतनो प्यार से बोलत त झुझुआइए के बोलतिया जो भगले त भगले हमू जानता नहीं कि दोसर मर्द रखले बड़े त तोरा से त बढ़िया हमार पतो ही बिया रे जो पतो ही के जानता नहीं मानता नहीं कुछ हो लियावता नहीं त तोरा के से चुरा के पतो ही के खियावता नहीं पियावता नहीं। आज कुछ भी ले आई तो 2 हिस्सा में एक हिस्सा के तोरा के दे बाकी 2 हिस्सा पतो ही के खियाई जतने जान माना आदर करब न उतने पतो ही हमरा के मानी अभी तो मानत या
बाकी चल तोरा के कुछ भी ना करब हतनी मनी तोरा के करब पतोहिए के ढेर करब तोरा से अच्छा हमार पतोहिए बिया सब कुछ पतोहिए करब जब तक काम धाम ओरियाइए लेनी अब का करे के बेटे अब देखो हो इहो तो एकदम पगलाइले रहतड़ी ऐठ ऐठ के का जन का बोलत रही बुझाता कि जैसे हम ही कुछ कैले हो कि इनकर धन चोरा के खा गेलो कि का जन काहे मुंह लटका के चल हमरा ना समझ में आला कि काहे करे ई बताओ आके तू अपन रहन सुधारबी कि ना सुधारबी त माने हमरा रहनिया में का भइल बा काहे हम उनकरा खातिर मर गइल बानी तोरा ना समझावे कहे हमरा का कहतनी उनकरा के जाके समझाइला और मरद हम त नहीं कह दी हमरा के कि कुछ नत बोला नत मांग ई बताई कि वो गइल नहीं दूर हम रहतन त हमारा सोते थु न करत ना आ काहे तोरे के लिया तरन दे तोरा ना तोरे के अरे सुने हमर बतिया तोरा ना समझावे के चाही कि बाबूजी मम्मी बानी तो अभी मम्मी के अरे ओरा 4 दिन हिताई में चल जाई तो दूसरा लिया के दी मांगे ना उनकर से हम कुछो गइल हैं दुआर पर यही ले लिया के देल रहन का लिया के देले रहन सुधार लो ना त जान त नहीं खू ए जाके उनकर रहन सुधारी ना इतना हमर रहन खराब नहीं केवल जैसे रह सोच इतना वे छे छड़ा बाटे उ छे छड़वा निमन रही तब का पूछे करल हवे मरद बाटे नतिया कसाई बाटे खाली एगो बेटी का मुंह देखत न त छोड़ के नैहर चल जाती है करा के जानैया के हमरा का बोलत तड़ी उनकरा के नहीं की समझत हाँ हमार हम तो प्यार करबे करब चाहे कुछो हो जाए काहे कि मर्द होइए के बाहर चल गए तो हम प्यार ना करब तो कैसे काम चली इनकरा काला से का भइल मांगी ना कहू इनकर तो काम बस देख के जरे के जरत रह न हमू जाता नहीं अपन देखी घर में ननद बड़ी की का सुनिए तो वो कहे ना कि हमार भौजी ऐसे ऐसे कहतड़ी लेकिन कह के केहू का करी अपन काम बता करी ना यानी काम बा देख के जरे के जरत रह जाए हाँ इनकर यही के पैसा पड़ गइल बा अब पैसा पड़ गइल जब इतना छनक रही तो बुढ़ा के अगोर के बैठा तू 24 घंटा आदमी बुढ़ाओ के कपड़ा धोव पीच खियाव पियाव रे पतोहिया का बाबूजी आ गइनी हां आ गइनी कहाँ गोई रही जी हिनिया हिनिया गोरनी हां बाजारे में अरे हिनिया नहीं आई बाजारे में गोरी का ले लेनी हमारा खातिर तारा खातिर लेने हुए बतासा आप खाए के बतासा और खाए के बतासा लेनी हो हां खराब के पता नहीं कि हमारा फेवरेट मिठाई का हट बतासा लेनी है नची को लइकन जी सन बतासा सुनो ना खबर कैले रहता रू तू न कहलू कि बाबूजी बतासा लेब क्यों देखले ना ना हो ना केहू नहीं देखले सुनिए एगो बात हमार कान खोल के सुन ली हाँ। बूढ़ी कतनो बोलिया रो हमार पीछा न छोड़ो हाँ, ना तरके छोड़ो जनी यही से का से कि हमरो से प्यार कइले बनी कोई खिलवाड़ नहीं की कइले और बेटा 12 बता हम का करी बताई ना हां त उहे बतिया न त अब अजुरा गंदे छुटे के मन के बड़ुआ के कहतड़ी वही से बतासा ले के खा के आ रात भर तमाशा कर लिया ज्यादा बुढ़ी करिया ना तो पिटे पिटे दोनों ससुर पतो मिल के घर वाले बहरी खेत देव जी बहरी कर दिया जे चार ठठिया दे जी ना ना ढठिया के नहीं के बोले कि बियाह न करे के बा पागल निका जी निमन बतवा के सिखावला पर खराब बात आवेला बियाह कैसे हो कोनो जान से तो कैसन के बुढ़वा पतोये के चक्कर में ढठिया देलो ऐसन काम ना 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 यो बात ठीक है कहता रो तो और सुनी हां हमरा से कहत रहियो कि ते ई का करत ले कि बुढ़वा के बिगाड़ देले बोले हम नहीं खीन तोरा कह दे कि तू घरे नहीं की रहत तू कहां कहां घूमत रही तो तोरा के केवा गोर के बैठल बा न त यही से तो खाए का पानी मांगत है तो झझुआई के बोलती है हां ऊ सोचत रही कि कुछो बुढ़वा लिया कि हमरा के मत दे हां तो ई बताई कि हम घर में बानी तो हम मांगम ना काहे ना मांगब दूसरा से होटल बड़ल कर तुम केकरा से जेब कहे खातिर हां उ दिन भरी ना यहाँ घुमबे करियो तो रौला से ना मांगब त केकरा से गांव से मांगे जेब ना गांव से ना मांगब आज गांव में से मांगब तो कहियो ना कि हम नहीं खे हम बुढ़वा नहीं खे हम लड़किया नहीं खे कि तू गांव में से मांगत तड़ी तो बताई ना तो गांव वाला लोग ये सब कहे कि नैना का पतो हिया का हम लिए का देता नहीं आ खाती ऐसे भी कोनी ना तोरा से बड़ा हमर प्यार करे में मन लागेला मन करला कि हमेशा अकवारी में ध के बस बैठे रही तोहरा उहे मन करता हमरो मन करता कि पतो हिया का धके हम कि जाई आज ना रोज से मिले खातिर हम दलनिया में आ जी ठीक बा बता हाँ पक्का पक्का ठीक बा चलो हम उनकर से प्यार थोड़ी न करतनी आ न कौनो हमरा अंदर ऐसन गलती बाटे बस अर्थे एगो उनकर पाप हमारा पछाछा त ना यही ले हम वैसे कह देलनी बाकी ऐसन कोनो गलती नहीं किया हमरा में उ बाप खानी बना बेटी खानी बना तो हम काहे ऐसन गलती काम करब उनकरा बुझात नहीं कि उ जतने जरली उतने हम जरावे नहीं उनकरा के पतो हिया कितना मान जान करता नहीं पतो हिया के उतना बूढ़ियों के मान जान नहीं की करत आ पतो हिया के आगा उनका के मान जान करबो ना करब आ का करी
का हो बेटी कहाँ गइल कहीं ना करे बड़ा बड़ा प्यार से पूछा तोड़ा का बात बाटे तो का गाड़ी देखे तारा का पूछी मतलब बेटी कि के सही बेटा में के तोहरे गाड़ी हम दी सब बड़ी बिगड़ल जाता ठीक बाटे का बिगड़ जाता पहले से तू बिगड़ गइल बड़ा बाप हुआ कुल भाषा हमके ना बोले के चाहिए लेकिन एकदम लास्ट चले लगल हद हो गइल तब बोला तनी हम तो का हमरा के कोई गलती देख लो का ठीक ना अब वही जब भौजी के गाने मिठाई लिया के देत रहो हम मंगी तो कह दे कि पैसे खत्म हो गइल बाटे का है उ लड़की है हम कुछ ना है तोहार तो भौजी के तारा के देले बानी कि तारा माई के देले बानी माई के कहे तोड़ा पता ना तोहर 10-12 दिन से 20 दिन से देखा था कि तू पता ना कौन गम में खोवल रह तोड़ा कुछ समझ में नहीं आवत था तो लोग माई बेटी के दोनों जानी के दिमाग आउट हो गइल बा सही बात बोलतन जना त माई बेटी खराब हो गली जा हमनी के हाँ, तो कुछ भी लिया तारी तारा महतारी कहाँ धारा बतानी तो तोहरो मन में दूसरे हो गइल कि माने के लिया के आप पुरान 100 दिन तो कितना हमन के खराब बन जा हमने के कामे आवे के माई बेटी ठीक ना दूसर के तोरा कामे ना आई तो माने के हम दूसर रख लेबे ना अब का जे नहीं बते तू ही नहीं जानत रह तनी सुधार जाबा जी ठीक बटे ना ये कहब और कुछ ना ई का लड़की कहत है ये भाई कहीं हमको गोली है ना कहीं केहू से बोलनी बतियानी है ना तो मौगी उल्टा सीधा बोलतिया आ झुझुआई के बोलतिया डांटतिया आ संगे संगे लड़कियों हमार बोले लागल तो का ई लड़किया कुछ देखले भी है कि कोई लड़किया का हमरा कोनो चढ़वले बढ़वले बाड़े सब अच्छा पता लाग जाई कि कोनो जना चढ़वले बढ़वले बाड़े तो पता लाग जाई तो उनकर खटिया खाड़ पा दे सिखावता लो पढ़ावता लो सिखावला पढ़ावला में कुछ बा ना ए भौजी हो का हो जी एगो बात पूछी पूछी एगो पूछी दूगो पूछी 5 गो पूछी खिसिए बुना ना ये देवर जी गोड़ ऊपर कल हम खिसियानी ना बड़ा पुरवैया हवा बहुत मन करता ना कि उठ के बगीचा में चल जाई बैठ हम कनी भैया के याद आवत है और भैया की याद तो जरूरी आवेला ए भौजी खिसी बुना अरे ना ना कहीं का कहतनी ना ज्यादा ना कहो तो खिसिया लगे तो चल ना जिद कर दो तो बोलत है बताई अच्छा माई आ दीदी हइसे से कहत है जका बतिया सही बा हाँ पूछी का सही बा का गलत बा हम बता देतनी अभी रो से ताकि रो विश्वास हो जितो अपने माई बहन से जाके बात कह कहे का मतलब कि बाबूजी तो बूढ़ा गई ना हां और बाबूजी के अपन पति माने तो जिंदगी तो हमार पार लगी ना ना बाबूजी रहे तब जिंदगी पार लगी हां कहा से कि पति के दर्जा को बाबूजी ना दे सकेला ना ठीक और बाबूजी पुराना मेहमान ना हमने कहते नया मेहमान बने माने 2 साल 4 साल जी हन तो उनकर के अच्छा ही जब तक ऊपर उनकर आत्मा ऊपर जाए ना तो वो दुआ दे ठीक हाँ। यही ले हम बाबूजी से ना इतना प्यार करी ना और बाबूजी से हम कोनो गलत संबंध नहीं कैले समझे तनी ना ये सोची ना कि बाबूजी हमने खातिर नया बनो हां रौरा तो देवर बने हमरा भौजाई बने हाँ। हमने के जोड़ी नहीं तो कबो चली मर्द मेहरा रो के चाहे देवर भौजाई ननद भौजाई लेकिन ससुर के कमे दिन के जिंदगी बा हां तो हमने खातिर नया मेहमान न बना हमरा खातिर हां तो ये हम सोचे ना कि ज्यादा 2 साल 4 साल रहेंगे बहिंगा जियेंगे बहिंगा संग ऐसन कर कि इनकर आत्मा न भटके कि गाँव घर टोला माने देखे तो कहे कि फलाना के पतो है रे तो कितना बढ़िया संस्कारी है रे उहे बतिया कर और माई के सोच गलती बा और बहन की बाकी हम गलत नहीं की और अपना माई बहन से कह दे ये बात समझानी है के ठीक ना ठीक बा भौजी हाँ और हम जाता नहीं दुआरी पर पूछी का कर दुआरी पर जाता तो बताई हां दुआर बाहर जाता नहीं ठीक बजा भौजी के बैटरिया में से चार्जर वाला कमार बरबरात रहेली हाँ चलो ठीक बा भौजी सही ये कहतरी बतिया गलती थोड़े कहतरी मैं बतिया तो सही ये कहतरी चला हो कहीं कोई कहाला में ना पड़ल जाला आखी के देखल जाला ते मने कइल जाला जौन होई तो देखल ना जाई देखो हो इहे ना आदमी कहेला कि घर फूटे गवार लुटे या गवार फूटे जवार लुटे हमरो ना बुढ़िया सनक गोल जे एकदम एकर तनिको माथे नहीं के काम करत मान ला हमरा से तो घर कल से चल ठीक बा चल बन जाई हम पतो बनी बर्दाश्त कर दुगो बात कि जाए तो जौन कहली तो सही कहली चाहे गलत कहली सास हली ऐसे ही जाके गांव में कही हन कि का कहला कि फलाना होई से करतिया तो केहू सुनी तो का कही आ का जान हमर मर्द बाहर रहे तो गाँव में कोनो कहली तो हमरा मार जानी कि ये दादा तार माई न होई से कहत रही तो जाके का जान कतना रहेला सब तो उनकरा ये चीज के नहीं खेला तू कि हमारे इज्जत जाई उ जान बड़ी कहब ना
तो पतोहिए के इज्जत जाई का सोच तड़ू कि हमारे खाली इज्जत जाई ओकरा में तोहरो इज्जत जाई तोहार तो बेसी जाई हमार तो भला कम ही जाई देखू जाए तो हम ये काम करतनी कि जाए तो बेचारा बूढ़ा गइल हमर ससुर जी तो कितना प्यार करेलन अच्छा से बात विचार करेलन ई आ उनका सोच में बात ना बुढ़ा तक हम जवान भइल बनी उनका खातिर वो हमरा खातिर जवान भइल बनी हम उनका खातिर बूढ़ भइल बनी ऐसे लौकता के उनका हम जब सोचे नहीं ना तब निमने बात सोचे नहीं लेकिन ना इनकर जब मती में गोबर घुस गइल बा ना तब गोबर निकले के मन को नहीं थे जा दो जे जैसन कर्म करेला ना वैसन फल में अहो दादा आह का तो अखी में पड़ गई दादा बाप रे बाप अरे अखी जाना तो फूट जाइए दादा आह का बोल अरे काजन का अखी में पड़ गई जी हाँ? काजन का अखी में पड़ गई का क्या पड़ गइल हाँ थोड़ा ता रह के मेथी पड़ल बा अरे दादा फोरब का अखी जी कहाँ का क्या पड़ब देवर को घर में बोलाई ना उ देवारू करे और देवारू अरे दादा देखता हाँ अभी बुझा था कि ना अभी हे जेबा अरे दादा हे जेबा अरे लखिया निकल जी निकल अभी गइल कुछ बिया कर दो लेके आई भी गोई खावा अरे दादा ना रहा का पकिया बा अरे दादा अरे दादा देखता भाई रे भाई जरा तक क्या करता रहा है क्या करता रहा कर के कोरा में सुता लेबेला आखी में किरावना घुसल बा त कहता रू अरे खड़ा हो खबे अब एकर भड़ा क्यों नहीं खे जाते हैं लागत है कि एकदम देखा हो टाइम पे हम टाइम पे आ गई हम तो हां टाइम पे आ गई है ना भाग के कहां जाइबो कहां जेबे भाग के तू चल चलो ऐसे के बोला ना हो के अब बिया लगी है सुनी मम्मी जी इतना आदत बा कर माईयो करी बाबूजी के रखले होय करी बाबा के करी दादा के सब के रखले होय वो देखते त करते है बूढ़ा के रुक बताओ के फिर मत जाई जनी ना जन कहत नहीं तौने जी के कही हलवा माई के तो लगे ना जब ना ए बुची छै का रे तू बेलाज इतना गलती मत सोची हमरा पूछी उ का करत और घर में रहे देतन ये ना तो टंगरी तूर देने तो कहिया कि का कहत रहली अभी गोइल बूढ़ा के कहे में ए बार आवा तू घरे ना तहर मार के अलंग छटकौनी त कहिएगा बतावा हो गोड़ फेंक के बुझाता कि जाता में एक गेहूं चाउर पीस सकता कि जानिए जब राड़ू आंखें तू करवा उतारू मार बनी जी बिना लाज के अब बैठा बुझाता कि चुम्मा लेता रे एकरा से आंखें में गर्दा पड़ निकालत ना रह सोचे खाली घटिया रहला एकदम बढ़िया कबो ना सोची ना हां नहीं तो बेटा ठीक आदमी कहला तेज हाला करत गांव घर सुनी त का कहिए ना कहि के पतैया छेचर होई तबे ना कहती है ओकर ससुई हैं ई ना हमर मजबूरी ना समझली कि आंखें में पड़ गई त निकालत होई जाए दो हमू तारा के कैसे याद जवान बोलू तो खूब खेल लो अब बुढ़ाई बुना तब तारा के बताई हम कैसे घबरा मत